भणू, ओ भणू। अच्छा, चालो बाबा जी के। अटे? हाथ दिखा रहा हूँ। कौन सा बाबा जी के? अरे बाबा जी। अरे कोई लेण देण कोनी बाबा जी के मायने, कोनी जाणू ना। नहीं आया है। अरे कटे? बाबा जी। अरे किधर? यार। यार। नादी ना। अरे थारी ने, वो तो वही बाबा जी है, आपणे खराब करया जको। बाबा जी, धोक। अरे यार कौन सी धोक है यार? ई भगत नहीं देखो एक आपने। ई भगत का संकट है के? के नाम है भगत तेरो? महाराज, विनोद मीना। मीना? हैं? मीना बेटा, तेरा घराली को नाम है के? है रे? खस्यो घराली को नाम है महाराज, मीना ही को सरनेम है। अरे तो मीना घराली को नाम कोनी, सरनेम बताओ। सरा का नाम क्यों लगावे बेटी का काड़े? बाप को नाम लगाया कर आगे। महाराज, वो एक थाके पहली भी आयो हो और अब भी आए हैं। आज ताई आड़ो काम यारो बैठ्यो कोनी महाराज। देखो, कोई करो दिखाणी। मने लागे कि शकल ही गरीब की सी है, मने लागे कि पैसा की दिक्कत है। तो भाई, इकी जकी समस्या है, बा मोडांगन की आणा जाणी है। इके के तो इका दोस्त काम आवे, के इका रिश्तेदार काम आवे, और के इका पड़ोसी काम आवे। समझ गो, जद गेलो घले इको। महाराज, पड़ोसी, मित्र, रिश्तेदार, एक काम आसी महाराज। 3 साल हो गया इके टाबर कोनी हुयो। जणा वो तीन बार हाथ फिर गयो, और इको कोई गेलो कोनी हुयो। हैं? अरे तो पूरी समस्या, पूरी बात तो बताया करो। टाबर चाहे कोई डाउनलोड कर देणू है के जो कोई टाबर दे दूं। मैं आऊं हूं, देख शाम का अब तो मने ओसाण कोनी, घरां ही आऊं, तो करस्यां कोई इको विधान। महाराज, घरां आर के करस्यो, घरां तो म्हे ही घणा ही हां। अरे तो म्हारे घरां आबा में काई प्रॉब्लम है? म्हे कोई आसाराम थोड़ी हां, कोई राम रहीम थोड़ी हां। म्हे तो आस्यां तो कोई जाप तो करस्यां, समझ गो ने, कोई जाप तो। अरे महाराज, जापतो तो हुईड़ो है यही, जणा तो हुरिया कोनी, जापता ने खोलो, जणा कोई के कोई घरा पोतड़ा सूखे ही कभी। महाराज, कोई अठे ही को कोई विधि विधान बिठाओ, थाकाले 30 करोड़ आंख को कोई देखो। इके आंतड़ा में तो गू चिलके, आंख्या पड़े बारे ना रार, धूड़ में पड़ जा घणी बार, लादे कोनी, उठा ढूंढनी पड़े, छाण आओ, छाण, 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 देखो। नादी नानदुनगा। अब आयो है भगत ने लूटबा को उचित टाइम। देख भाया विनोद, तू भी सुन ले रे भोळा। इके माय मने जठे ताई इको अड़ंगो दिख रियो है नी इको, बठे ताई इके घरां के माय मने मिस्टेक लाग री है, वास्तु बिगड़ रियो है इको। इके एक तो होदी है, बिने तो बुराणी पड़सी, लेटरिंग है, बिने भी पूरो फिनिश करनो पड़सी, बाथरूम है, बिने भी फुड़ानो पड़सी। ए तीन तो काम करना पड़सी। और यज्ञ होवेगा, अनुष्ठान होवेगा, 51,000 रुपया लागेगा। बीं पुण्य मिलेगो, पुत्र तो मिले तो मिले, भगवान की देन है। वो पुण्य बहुत जरूरी है, बीं पुण्य का बल पर इने पुत्र मिलेगो और वास्तु शास्त्र सुधरेगो, जणा ईकी व्यवस्था भी बैठेगी। ठीक है। लो महाराज, बाहर आओ थोड़ो, गुरु दक्षिणा दे थारा। अरे, दक्षिणा वो तो भैया। राम रहीम और आसाराम वो बड्डो बापू निकलो रहो तो। हैं? अरे क्या का राम रहीम है? अरे कुण मारा रे? टाबर करवास्यो, हैं? हाँ? इनके कोनी बीनणी, टाबर के डाउनलोड करस्यो। मने पहले दिखाई साला की शकल की ये दुष्ट नीच चंडाल कोरी की कोई आइसक्रीम कोनी दे इन गांव में। साला मेरे बीनणी का नाम लगाओ। अरे साला, अरे माता की रात, अरे मेरी जान की लेगा। इके गटर न्याण कर पुड़ासी, हैं? हाँ? गटर न्याण कर पुड़ासी, इके ओ निमट बजाड़ा तो बड़ो खाडो खोदे, बीके माय जावे वो गटर न्याण कर घरा। गटर कोनी रे। आके खानदान में कोनी बनाया। अरे तो मारी मोटा की सैंडल है, 2 रुपया कमावा मारा, जगह कमा ले बाजो। चलो। दुष्ट, नीच, चंडाल, खोरी, कबीर, कुत्ता। वीडियो लाइक करे, सब्सक्राइब करे और अच्छा लगे तो शेयर भी करे। थे दोनों डरता है। हमरो वीडियो लाइक करनुस, कमेंट करनुस अने शेयर करनुस। अरे सुन ले, ए राजस्थानी आदमी है, म्हारा देश का, म्हारा जिला का, म्हारा राज्य का। या तो पर लड़िए की बात करनी है। भाई जी, आज म्हारे वीडियो चोखो लागे तो लाइक कर दीजियो, शेयर कर दीजियो, सब्सक्राइब कर दीजियो। और एक बात और थाने बतानी है कि बार यूट्यूब में कोई बाय डिफॉल्ट एक अडल्ट एडवर्टाइज आ रही है, बा म्हाकी कोई गलती कोनी है, यूट्यूब की मिस्टेक है, बा कन मेल करेड़ो है और शायद अब बंद भी होगा होगा। फिर भी अगर कोई भाई के एडवर्टाइज आए और कोई दिक्कत आई है तो मैं बीके लिए बहुत बहुत माफी चाहूँ। और ये बारी की आंख दे लीजियो, इयां कर देला, लाइक नहीं करियो तो। लाइक कर दीजियो। अरे तो।